गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण प्रथम स्कंद पंचम अध्याय। गोविंद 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 पदुगाळुची मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी पयरे मन मरहु निरंतरे मन निरंतरे रहु। हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधाधव। हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधाधव। पंचमे नारद प्रवेश व्यासंकु देले उपदेश हरि कीर्तन भागवत कर प्रसन्न हे बचित। सुत कहन्ते अनुरागे हर से मुनिकर आगे। सुत उवाच शुण सकल मुनिजने हरिचरित सावधाने। व्यास समीपे देव ऋषि सुख आसने दृढ़े बसे। कुशल वार्ता पूछे तो से जे जात गोविंदर अंशे हर से बीणा करे नहीं कहन्ते व्यास मुख चाहि। गोविंद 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 पदुगाळुची मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी पयरे मन मोरहु निरंतरे। नारद उवाच हे पराशर ऋषि सुत तुम्भे स्वभावे भागवत किंपा चांचल्य तुम्भ मने देखी जानिलो आम्भे ध्याने। सकल वेद शिष्य देई पुराण भारत भियाई संसारे इष्ट धर्म जेते सर्व संपन्न तुम्भ चिते। भले जानिली मुहि एहा तुम्भे स्वभावे पुण्य देहा। वेद विचारी ब्रह्मगी चिंती चित्त नहिला तुम्भ शांति। नारद वाक्य शुणी कर्णे व्यास कहन्ति सावधाने। गोविंद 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 पदुगाळुची मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी पयरे मन मरहु निरंतरे। व्यास उवाच तुम्भे कोहिल मुनि जेते मोर अभ्यास बहुमते। वेद पुराण अर्थ जेते मु सर्व संपादिले चेते। तथापि आत्मा तो सनोहे मन न रहे स्थिर देहे। तुम्भे जे ब्रह्मांक नंदन भले जानिल मोर मन ए मन स्थिर करिबारे गोविंद बिना के बापारे। सकल शास्त्र तहु सार तार महिमा ओ गोचर तार भक्ति जेणु नाही एणु मो चित्त स्थिर काहि। तुम्भे सकल तत्व जान विष्णु महिमा परिमाण से सर्वजीवंक ईश्वर
जार माया रे संसार सृजई पालई संगरे त्रिगुण मध्ये से विहरे से माया ताको न लागई नित्य जे निज सुखे थाई ए तीनि लोके तुम्भ देह निरते भ्रमे रविप्राय प्राणीक बाह्य आभ्यंतरे जे सने समीर संचरे आत्मा जे सने साक्षी रूपे नित्य विहरे निज सुखे पर अवर ब्रह्म जले मोहर स्नान सुनिश्चले से जल शीत उष्ण भाव नित्य करई अनुभव तथापि न्यून भाव घोर मन प्रसन्न नहे मोर गोविंद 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 पदुगलुचि मकरंद से मकरंद पान करी हेली तोरिले ब्रज नारी से ब्रज नारी पୟରେ मन मोरहु निरंतरे तांक महिमा परिमाणी तुम्भहु अन्य केवा जानी कह आनंदे मुनिवर जे मन्ते मन हेब स्थिर गोविंद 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 पदुगलुचि मकरंद से मकरंद पान करे हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पୟରେ मन मोरहु निरंतरे नारद उवाच भो मुनि सत्य एव वचन तेणु सन्तोष नहे मन कृष्ण निर्मल जस गुण जेणु न कल उच्चारण जे धर्मे कृष्ण तोष नहि से धर्म न्यून अटये धर्म संपद काम अर्थे जेते कहिल वेद पथे जेबे गोविंद गुण ग्राम अभ्यासे थान्ता किछि श्रम तेबे कि मन असंतोष कहिबी सुख कहिबी शुण उपदेश जेबे जेबे ए जिह्वा वाक्य श्रम न करे कृष्ण गुण गान जे बाणी जगत तारिणी ता छाड़ी अन्य जेबे भणी ताहाकु बोली काक बाणी जहिरे गोविंद न शुणी निश्चय काक तीर्थ सेही से जोड़े के बाओ बागाहे से जोड़े के बाओ बोगाहे गोविंद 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 पदुगलुचि मकरंद से मकरंद पान करी हेली तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पୟରେ मन मोरहु निरंतरे मन मो निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधा दव परमहंसे मुनि मेले जे थान्ते पुण्य तीर्थ कूले जे वाक्य कृष्ण गुण गाई निश्चये पुण्य तीर्थ से वाक्य जन तापनासे तीर्थ जे सने पाप ध्वंसे कृष्णर गुण गाथा जेबे प्रबंधे उच्चारई भावे पद दूषित जेबे होई से वाणी सर्व पाप दोहे एणु साधवे नित्य शुणी अनंत जस गुण भणी
যে হরি ভাব সেবা ছাড়ি যান্তি কর্ম পথ মাড়ি যে পুণ্য বেদ মার্গে করে সকাম চিত্তে ফল ধরে হরিঙ্কি ন করে অর্পণ সে সর্বফল ও কারণ নিষ্কাম মতে যে সন্ন্যাসী তপ সাধন্তি বনে পশি হরি মহিমা ছাড়ি যেবে অতি নির্মল জ্ঞান ভাবে সে কাহু অশুভ নাশিব তপ সাধিলা ফল দেব তুম্বে স্বভাবে ভাগবত মহানুভব সূচিমন্ত সত্য বচন ধ্রুত কৃত ব্রত এণু অমঘ তুম্ভ চিত্ত সমাধি করি কৃষ্ণ পাদে তারো চরিত অনুবাদে প্রবন্ধ ভাগবত কর অখিল জনক উদ্ধার গোবিন্দ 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 পদু গলুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজনারে সে ব্রজনারীଙ୍କ পୟରେ মন মোর হু নিরন্তরে যে প্রাণী অন্য মার্গে ভজে হরি ভকতি দূরে তেজে বিষ্ণু ভকতি লাভ ছাড়ি ত্রিবর্গ মধ্যে লোভ বড়ি তাহার সুখ লেশ কাহি সমুদ্রে জেনে নাব থায়ে জল পবন মেঘ বলে কুলি ন লাগি ভাসে জলে তাহাঙ্ক গতি ସେହି মত শুণ হে পরাশর সুত যে তুম ধর্ম শিক্ষা ঘেতি নিন্দিত কাম্য কর্ম চিন্তি স্বভাবে মূঢ় ସେହି জন ব্যর্থ তাহার জীবন তুম্ভ বচনে মতি ভ্রম সীতাকু বিচারি সুধর্ম সাধুଙ୍କ সঙ্গে ন বসন্তি জগতে নাহি তাঙ্ক গতি পাপ আবরি নর লোকে পাপ আচরি নর লোকে অন্তে সে পড়ন্তি নরকে তুম্বে স্বভাবে বিচক্ষণ ভাব ভোলে জান অনন্ত পার বিষ্ণু কথা তুম্ভে বর্ণনে সামরথা না নিবৃত্তি প্রবৃত এ ভাবে যেমন্তে প্রাণী নিস্তরিবে হরিচরিত দীপকর জনଙ୍କୁ ଅନ୍ଧାରୁ ଉଦ୍ଧର ଯେ ପ୍ରାଣୀ ନିଜ ଧର୍ମ ତେଜି ହରିଚରଣ ଦୃଢ଼େ ଭଜି ଭଜୁ ମରଇ ଯେବେ ଦୁଃଖେ କେବେ ନ ପଡ଼େ ନରକେ ସ୍ୱଧର୍ମେ ଥାନ୍ତି ଯେବେ ପ୍ରାଣୀ ହରି ଭକତି ନ ପ୍ରମାଣୀ ଅନ୍ତେ ତାହାଙ୍କ ଗତି ଯେତେ কে অনুমানি পারে চিতে এবে হো শুণ মুনিবর পণ্ডিত জনଙ୍କ ব্যবহার কালর বসে পুণ এ ভব মধ্যরে ভ্রমণ পূর্ব অর্চিত কর্ম বসে দুঃখ সদৃশ সুখ আসে এ অধ ঊর্ধ্ব বেনি পথে প্রাণীয়ে ভ্রমন্তি নিরতে যে লাভ কেহি ন লভন্তি সে লাভে যার চিত্ত চিন্তি সে অর্থে যত্ন যে କରନ୍ତି ସଂସାରେ ପଣ୍ଡିତ ବୋଲାନ୍ତି ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ଜଣେ ଲୋଭିଲେ ସେ ଫଳ ଧାରଣେ ସେ ଫଳ ପାଇ ସୁଖେ ଖାଇ ଭ୍ରମଣେ ଶ୍ରମ ନ ଲାଗୋଇ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ସେ ମକରନ୍ଦ ପାନ କରି ହେଲେ ତରିଲେ ବ୍ରଜ ନାରୀ ସେ
ବ୍ରଜ ନାରୀଙ୍କ ପୟରେ ମନ ମୋରହୁ ନିରନ୍ତରେ ମୋ ମନ ନିରନ୍ତରେ ରହୁ হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধা দেব এণু মুকুন্দ পাদ গতে যে প্রাণী ভজন্তি নিরতে মুকুন্দ পাদ তার গতি অন্যর প্রায় ন ভ্রমন্তি কৃষ্ণর পাদ পদ্ময় রস নিরতে করন্তি যে গ্রাস সে রস ছাড়িবে কে মন্তে রসে রসিক জন যেতে ঈশ্বর হেতু এ সংসার সংসার ঈশ্বর বাহার যেন উৎপত্তি স্থিতি নাশ ঈশ্বর হুও ই প্রকাশ এণু লীলাকু য করিଅছি প্রাণী কি নহিব প্রত্যেকে ঈশ্বর জীব এ সংসার এ সর্ব এক ই প্রকার এ সর্ব ব্রহ্ম ভাবে জানি বেদরে অছি পরিমাণী তুম্ভে সর্বজ্ঞ মুনি জবর তথাপি কহিলি যা সার তুম্ভে যে আত্মা রামের মি অমোঘ দর্শে অন্তর্যামী পরম পুরুষঙ্ক কলা সুমরি গোবিন্দর লীলাম সংসার নিস্তারণ অর্থে শ্রী ভাগবত কর গ্রন্থে স্বভাবে জন্ম যার নাহি মায়া সয়লে দেহ বহি তার চরিত ধরে যেতে প্রকাশ কর জনহিতে এহু যে পুরুষার্থ সার যজ্ঞ তপস্যা বেদ সার ইষ্ট সুজনে জপদান যেবে ভাবই কৃষ্ণ নাম তাঙ্ক ফল এ অটই তা বিনু নিষ্ফল হুয়ে পূর্বে নির্মল ঋষি জনে তপ আচরি ঘোর বনে সংসার সার কৃষ্ণ কথা নিরতে গাই গুণ গাথা এ ভাব পাইলি যে মন্তে কহিবি তুম্ভর অগ্রতে গোবিন্দ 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 পদু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি এড়ে তরিলে ব্রজ নারী সে ব্রজ নারী কপয়রে মন মোরহু নিরন্তরে মো মন নিরন্তরে রহু হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধার রাধা দেব পূর্বে মু দক্ষ সাপ পাই জন্মিলি দাসী পুত্র হয়ে ব্রাহ্মণ ঘরে সে একাকী মোহর জননী সেবকে ব্যাপার করে রাত্র দিনে হেমন্ত বিধির বিধানে সে বিপ্র গৃহে বর্ষাকালে অতিথি ব্রাহ্মণে মিলিলে তাহাকু অন্ন জল দেই ব্রাহ্মণ কহে ভাব বহি হে বিপ্রে শুণ মো বচন আউ জীবন মোর আজ জীবন মোর ধন্য তুম্ভর দয়া যেবে মতে মো ঘরে রুহ দিনা কেতে দুর্গম বর্ষ মাস চারি এ ঋতু মোর ঘরে সারি হেউ বইলে বিপ্রজনে ব্রাহ্মণ শুণ গৃহে শুদ্ধ মনে রহিলে মনর সন্তোষে মু সেবা কলি তাঙ্ক পাশে বালুত চঞ্চলতা চিত্ত ছাড়ি মু যেবে অবিরত বালুত চঞ্চলতা চিত্ত ছাড়ি মু সেবে অবিরত সে বিপ্রগণে মতে চাহি আশ্বাস কলে দয়া বহি সমদ রসি যেণু সর্বে কৃপা যে পাই কলে মোর ভাবে তাহাঙ্ক ভোজনর অন্তে পত্রে উচ্ছিষ্ট থাই যেতে তাহা ভুঞ্জই নিত্য মুহি অন্য ভোজন ন জানই উচ্ছিষ্ট ভোজন প্রসাদে মোহর চিতু অপ্রমাদে সর্ববেল্লবী
सर्वकिल बिक्ष बेगे गला ताहांको धर्म उदय हेला विप्रंको मुखु हरि बाणी ताहांको अनुग्रहे शुणी पदकु पद गीत सुरे से बाणी मोर मन सुरे निरते शुणी पदे पदे मन बुड़िला कृष्ण पारे कृष्ण हूँ आनो न जानई विषय रोसे आउ काहीं जेणुए सद सत रूप प्राणी हृदय कल्पित आपणा अज्ञान से ओटे केबे हे सत्य कैसे न घटे मुई देखई बायन्ते हरि हो नाही के जगते एमंते बरसा सरिला शरद ऋतु प्रकाशिला विप्रंक संगे हरि बाणी निरते शुणी मुखे भणी सात्विक भक्ति मोर मने प्रकाश हेला अनुक्षणे गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद से मकरंद पान करी हेली तरिले ब्रज नारी से ब्रज नारी कपयरे मन मोरहु निरंतरे मो मन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धर राधा दो मोहर सेवा विनोदिने देखी सन्तोष विप्रजने जानिले सुध सत्परूपे भकति जात मोर चिते जीवार बेले मोते राई कृष्ण साधनु शिक्षा दे जे गुह्य तम ज्ञान जेणे उदित भगवान सर्व कहिले मोर कर्णे दानवश्योल मुनि जने विष्णुर माया अनुभव तेणु जानोई मोहि सर्व से जे भाव भावी पप्रमादे प्राणी पसंती कृष्ण पादे कृष्णे अर्पित एणु कर्म कले तुटई भव भ्रम आत्मारे ज्ञान प्रकाशई त्रिताप माने क्षय जाए जहा भोजने व्याधि जात तहु केबे हे नहे शांत मिलिले से अन्य द्रव्य रे तेबे व्याधि को नाश करे जे कर्म संसार कारण से नहे ताहार बारण हेले ईश्वर समर्पण बिना से कर्मर बंधन एणु गोविंद रस तेजी जेबे विषय रसे मजी से काहीं तरीब संसारे पड़ोई जोग अंधकारे से काहीं तरीब संसारे पड़ोई घोर अंधकारे ए भव मधु देह धरे विष्णु तो शणे कर्म करे भक्ति जोग जात होए ज्ञान अधीन तार होए जेबे सकल कर्म करी विष्णु अर्पण मने धये विष्णुर जेते गुण ग्राम जगते अछि जेते नाम मुखे उच्चारी मने स्मरी से भक्ति जोग अधिकारी अरूप ब्रह्म मने स्मरी जे चित्ते तांको नाम धरी श्री वासुदेव जे प्रद्युम्न जे अनिरुद्ध संकर्षण मंत्र उच्चारी मोहन मूर्ति करी पूजा करती भक्ति भरी से न पड़ती माया मोहे अंते पसंती कृष्ण देहे गोविंद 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 पदु गड़ुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी
से ब्रज नारी पୟରେ मन मरहु निरंतरे मो मन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधा दब एमन्ते साधु संग फले कृष्ण भक्ति जोग बले से हरि मते ज्ञान देला अशेष दुख पार कला एबे हो सुन मुनिवर हरि चरणे मन धर कृष्णर नाम जे सजेते प्राणी की कह भागवते जेणे पंडित जनकर अवध कर्म जीव दूर विषय दुखी प्राणीकर अन्यथा गति नाही आर से जेते भागवत सेबे भागवत शुणी दैवे भव तरंगिणी सेबे भागवत शुणी तरिबे भव तरंगिणी एमंत व्यास आगे कही वीणा बजाई कृष्ण गाई से मुनिवर पाद जुगे सुजने नम अनुरागे होइब भव बंधनाश कहई जगन्नाथ दास गोविंद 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 पदु गलुची मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पୟରେ मन मोरहु निरंतरे मन मो निरंतरे रहु आ कृष्ण बोली जीव जाऊ आ कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधा दो गोविंद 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 पदु गलुची मकरंद इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां प्रथमस्कन्धे व्यास नारद संवादो नाम 5 अध्याय।